गुहार करिले कि माई कैसे के आई हम गुहार करिले कि नाही दिहल उलालनावा माई लोगावा हो सेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया करेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। Recording by Nitya Recording Studio. कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया रखनी पका के सब लोग जाता घाटे दौरा सजा के ये माई फल फूल ठेकुआ माई रखनी पका के सब लोग जाता घाटे दौरा सजा के कि हमारा अखिया से छठी माई लोडावा कहेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। बोलो छठी मैया की कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। आहा बे मलकी लिखले बात कहानिया रूप से प्रेमी गावे माई तोर भजनिया ए माई सुना हो नित्या विकास लिखले बात कहानिया रूप से प्रेमी गावे माई तोर भजनिया कि कैसे आई माई घाटे दुखवा देलू सहेला कि माई हो दे दलालनावा लोग बजनिया कहेला। Nitya Recording Studio. ननौरा।